लिखल बा लिखल बा प्रेजेंटेड बाय आदिशक्ति फिल्म्स। सखी घेरा दुआरी पूछे जा पारा पारी ऐले छोनहरा जीजा दिही जा इनके गारी। अरे सखी आव ना गरियावल जा। सखी घेरा दुआरी पूछे जा पारा पारी ऐले छोनहरा जीजा दिही जा इनके गारी। तनी तकलो दुआरिया पक्का लिखल बा, तनी तकलो दुआरिया पक्का लिखल बा। अरे तनी बाएं देखिए ना। इतना बार लिखल बा हो सोमार लिखल बा, तोहरा बहिनी के 16 गो भातार लिखल बा। अरे बाबा लिखल बा हो सोमार लिखल बा, अच्छा बहिनी के 16 गो भातार लिखल बा। अरे बगल में तोहरो बहन के नाम बा, पढ़ ल बढ़िया से। भोजपुरियन के रीतिया रिवाज काहे या जीजा तोहरा लागताला। दाहे हाथ के हरी हरी चूड़िया सच लगतारू जहर के पूड़िया। तनी तकलो दुआरिया पक्का लिखल बा, तनी तकलो दुआरिया पक्का लिखल बा। थोड़ी सा दाएं देखिए। इतना बार लिखल बा हो सोमार लिखल बा, तोहरा बहिनी के 16 गो भातार लिखल बा। लिखल बा हो सोमार लिखल बा, तोहरा बहिनी के 16 गो भातार लिखल बा। चीज बनला बजे जाडे देह सहला बजनी बोले बोल में। जीजा के साली में हक आधा होला हो, गुंजन के आगे जनी बना भोला हो। हरे रंग पढ़िलो नजरिया से का लिखल बा, तनी तकलो दुआरिया पक्का लिखल बा। इतना बार लिखल बा हो सोमार लिखल बा, तोहरा बहिन के 16 गो भातार लिखल बा। लिखल बा हो सोमार लिखल बा, तोहरा बहिनी के 16 गो भातार लिखल बा। प्रेजेंटेड बाय आदिशक्ति फिल्म्स।